आज तो अकेडमी में भी लेट हो जाऊंगी। सुनीता बेरा ना सवेरे की कित गायब है, ना तो थोड़ा बहुत काम कर लिया करती, आज सारा ही मन्ने करना पड़ गया रोज। तो म्हारली सुनीता, सुनीता, ये क्या कर रही है तू? और ये लत्ते? के है लत्ते? क्या हो गया? क्यां तै पहर रही है तू? अच्छा, तू ही पहर सकै है के जींस? मन्ने कद जींस पहर लिया? छोड़ दे ना तू, क्यों पाछै लागी रहा करै मेरे? तू के कहवै थी? अक अनपढ़ है, गंवार है, तन्नै पहरण ओढ़ण का ना बेरा। अरे अनपढ़ तो हूँ, पहर ओढ़ तो सकूँ ही हूँ। मैं उस बात खातर कोनी कहूँ थी बेबे, वो तो मन्ने अकेडमी ज्वाइन करी तो ये सूट पहरने पड़े हैं, तू खामखा लड़ पड़ी थी इस बात पे। जै मारे कह दी मन्ने, अक जो पढ़ा लिखा है वो ये लत्ते पहर सकै है, तू इतना बुरा मान के इस भेस में आके खड़ी होगी। तन्नै मेरे तै ना आराम तै कोना कही या बात, तन्नै घमंड में आके कही थी। आई बात समझ में? अर के कहण लाग रही है, जो पढ़ाई लिखाई करै वही ये कपड़े पहर सकै है, मैं भी पहर सकूं हूँ। इब मेरे कानी देख, पढ़ी लिखी तो कोना, तू तो मन्नै कती ए गंवार समझ बैठी। मैं क्यों गंवार समझूंगी? अर तू इस बराबर की जिद्दा बिद्दी में न्यू सांग काढ़े ना घूमै, बहुत भुंडी लाग रही है। देखिए ये नारंगी चप्पल, कौन पहरा करै ये इसे रंग की चप्पल है? तो तू देख ले ना, तू कौन सी सुथरी लागण लाग रही है? तन्नै भी तो सांग ए काढ़ राख्या है। नूं ना हो ले, ये और बिरच जांगे, तू मरेगी इन पे। एक तो ना बकवास करण की जरूरत ना, आड़ै जुलूस मतना काढ़ै जोहड़ के ऊपर, आई बात समझ में? गाम में अपने जोहड़ में बगा दूंगी। अच्छा, जोहड़ में भी बगा देगी। अपने गाम में कोई ना जींस पहरता, डांगर भी चिंगरण लाग रहे हैं। तू चाल घर ने भीतर। कती ना जाऊं, मैं तो रील बनाऊंगी और फोटो खींचूंगी। किसने कही? घर तै बता के आई है तू? क्यों बता के? माँ ने देखी है तू इस भेस में? तो देख लेगी माँ, माँ तै मन्नै के डर लागै है? के बात है, माँ का भी डर कोन लागै है? किसकी सपोर्ट मिल रही है इसी? कौन कह रहा है तेरे तै ये चलत्तर करण नै? मेरी टेंशन क्यों लेण लाग रही है? और तू बता ना, तन्नै किसकी सपोर्ट मिलण लाग रही है? चुप हो जा बस तू, छो ना दुआवै मन्नै। और तेरे की ढाल गंवार आले काम ना करे मन्नै। पढ़ूं हूँ, अकेडमी में जाऊं हूँ, जद पहरूं ये लत्ते। तो पहर ले फिर, मेरे गैल क्यों बहस करण लाग रही है? मैं तेरे तै कुछ कहूँ हूँ के? रीस तो कर रही है। फिर रीस करूँ तो मेरी मर्जी है ना। मैं तेरे की ढाल नू माच के जोहड़ां पर रील बनांदी कोनी हांडूं, समझ गई? तो बेबे, या ही बात तो समझाणा चाहूँ मैं। तेरे मेरे में यो ही तो फर्क है। सुनीता बेबे, तू चाल, घर नै चाल, एक बार घर नै बैठ के बात करां। क्यां खातर करनी, आड़ै कर ले तो के बात करनी। कुकर चिकट रहे हैं। चिकटण दे, धो राख्या मन्नै सर। आई बात समझ में? तेरे देख ले ना तू। कितने दिन हो गए नहाई नै? नहा के आई हूँ आड़ै। तो घर नै तो चाल, खड़ी हो जा। इब रील फोटो बनाऊंगी मैं। पाछै बना लिए तू रील फोटो, कितै ना तू बम्बई जा, समझ गई? बाबू का नाम और खराब करवाओगी। तू भी कितै ना क्लर्क लागै है, घर के काम कर ले ना तू। ये तो अकेडमी में जाऊं तो घर का काम करके जाऊं, ये भी मैं काम ए करण आ रही होंगी उरै। तो मैंने भी घर का काम कर लिया, मेरे तै भी कहण की जरूरत ना है। के तू फोन मतना छेड़ै, ठीक है? शक्ल देख के भी राजी हो रही है। अरे मेरी शक्ल की बात छोड़ दे, तू अपनी शक्ल देख ले ना, मेरी शक्ल तो कती देखण जोगी है। घणी सुथरी है बेबे, पर किसे लागै है जमा, शर्म लिहाज तो सै ए कोन्या। रुक जा इब्बे, मेरे कानी ना करै इस फोन नै, समझ गई? तेरी सुथरी शक्ल तो एक बार फोटो तो खींच लूं। मन्नै कोए दिमाग खराब करण की जरूरत ना है। तो मेरा भी ना करै। सारे माणस भीतर बड़ रहे हैं अपने अपने घर नै, तू चाल उरै तै। फिर कोना जाती मैं, मेरे गैल क्यों पड़ रही है? तन्नै जाणा काम कर, इसमें डुबकी ला ले। तू पड़ जा ना, आजा। हाथ छोड़ मेरा। मन्नै कहीं जाणा, बकवास करण की जरूरत ना है। तो फिर जा ना फिर, मेरे गैल क्यों माथा मारण लाग रही है? अरे लतड़ां नै गेर ले कि तू राजी हो रही है। रासे कर दिए हरामखोर नै। माँ कित सै? माँ का तो कोन्या बेरा। माँ! मेरे तै बता दे ना भाभी, के बात सै? क्यों थी? और तेरी बन्नो जोहड़ पर जा रही है जींस गाड़ के। के करां उसका, नू बता दे। इन्नै ओढ़ण पहरण का लखण सै कोन्या, जींस पहर के चाल पड़ी। और किम्मे बात ना हुई थी 2 दिन पहले, नू बोली तू सूट क्यां नै पहरै है, उसे बात पै छो मारी थी। मन्नै नू कह दी, मखा पढ़ाई करूँ हूँ, पढ़णे लिखण आदमी आ गया, या ड्रेसिंग कोड होया करै, या पहरया करै, बस उसे बात पे छो में आगी। तो फिर उसनै के बेरा, क्यूकर पहरया करै, क्यूकर ना पहरया करै। इब नू कह पढ़ी लिखी तो कोन्या, तन्नै तो मैं गंवार ए समझ ली, जुकर मेरा जी करेगा ना, वे ड्रेस पहरूंगी मैं। ये ड्रेस भी उससे बढ़िया लाग्या करै भाभी, जिसनै ओढ़ण पहरण का बेरा हो। कह रहा, कै दिन में तो नहावै है या। अरे छोड़, चाहे ओढ़ण पहरण का बेरा हो चाहे ना बेरा हो, सासरे में ये ड्रेस सुथरी ना लागै। और उड़ै तो फिलहाल कोई आदमी कोन्या, जोहड़ पर कितने आवैं हैं भैंसां नुहाणिये, जो कोई देख लेगा। और मैं क्या कहण लाग रही हूँ, इतनी देर तै जोहड़ पर बैठी है, फोन लिया हाथ में। मेरा तो इसी पागल ना हाथ पकड़ के नू बोली, ला जोहड़ में धक्का मारूं तेरा, जोहड़ में गेरूंगी तन्नै, ये बात करै है। कोई ना भाभी, मैं जाऊँ हूँ, ले आऊंगा उसनै। ले हाथ पै जोड़ के किसे तरियां भी, बातां तै कोनी समझै इब आ। ठीक सै, खा लिया इसनै खून। कूद और जा इसमें, कूद जा, न्यू काम ना चालै। के है, क्यां तै भै भै करदा लाग रहा है? रुक जा, मन गिर। ना। क्यों रहा है? और आ जाई तो नन बोले। एक बात बता, मैं शर्म कोनी आती तन्नै? तो मन्नै शर्म क्यां ती आवै? के है अड़ै? के पहर के खड़ी है तू यो? ना सिर पर लत्ता गेर रही। कपड़े हैं। तेरी भाभी पहरण लाग रही, उसने तो किमे ना कहते। फिर वा तो एकेडमी में जा है, तू क्यों पहर के खड़ी होगी? तन्ने कड़े जाणा है? फिर मेरे तै के कहण लाग रहे हो? एकेडमी में जावै है ना, तो अपनी मर्जी तै जाण लाग रही है वा। वा अपनी मर्जी तै जो भी करै, वो तो सब किमे ठीक है। अर मन्नै अपनी मर्जी तै ये कपड़े पहर लिए, तो थारे सारे घर क्यां कै आग लाग गई। तू रहण दे मॉडल बणन तै, चाल घर नै। अरे इतना बड़ा फोन ठा लिया तन्नै, चलाणा भी आवै है? चलाणा आवै है मन्नै, फोटो तो खींचणी आवै है ना, मेरे खातर वो ही बहुत है। ठीक सै। इस चुन्नी नै और जलो मत ना मन्नै देख देख के ना। वा फैशन करण लाग रही अर वा बाहर जाण लाग रही मैडम बण बण के, उसनै तो किमे ना कहंदे। मैं तेरे तै न्यू कहूँ, 11 बज गए, इब 1-1.5 घंटे में भैंस लेके आण लाग जांगे लोग, इस चुन्नी नै सिर पै गेर ले। चलो, आज तो मन्नै फोटो शूट कर ए ली, तड़कै फेर आऊंगी। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, ठीक है? ना तो फिर और तो मेरे तै किमे कहण की जरूरत कोना, अपनी भाभी नै टिका लियो, ठीक है? वा मेरे तै के कही जा है, तो भाभी पहरण ओढ़ण का ना बेरा तन्नै, बेवकूफ है तू। भाभी की सरदर्दी भाई लेगा, ठीक है? तो मेरे तै क्यों कहवै है फिर वा? तो तू क्यों लिकड़ आई बाहर ये पहर के नै? मैं तो यही पहरूंगी बे, मैं तो को सूट साड़ी पहरूं ना। अच्छा, इसका मतलब तू मानै कोन्या, सुणै कोन्या एक भी, घर कान हो ले सीधी। तो इसमें थप्पड़ मारण की किसने कह दी? थप्पड़ थप्पड़ नहीं, जान तै मार दूंगा अर इस जोहड़ में फेंक दूंगा वो न्यारा। ठीक सै, जमना का जोहड़ कंठारा आई पागी तो। फिर और किते चली जाया करूंगी, अड़े तो टाल करवाओगे। अपणे भीतर रह्या कर, कोई जरूरत नहीं तन्नै बाहर लिकड़ण। मैं भीतर, अपनी भाभी नै भी राख लिया करो फिर। मन्नै तेरे तै जब भी कही थी, अर इब भी कहूँ हूँ, वा भाई की सरदर्दी हो, किमे करवाओ, मन्नै कोन्या पसंद यो। घर कान हो ले, ठीक है, अर आगे दिखणा चाहिए मन्नै अड़े। फिर अड़े टाढण क्यों लाग रहे हो? चालण तो लाग रही हूँ। टाढण टाढण नहीं, जी तो इसा करे तन्नै जान तै मार दूँ। चलो, मैं अपणा आप आ जाऊंगी। मैं न्यू कहूँ, आ कान हो ले, मतना लहू पीवै मेरे, मतना पीवै। आगे न बोले, ना कीजिए। आए, यो के सांग काढ राख्या तन्नै? शर्म आ थोड़ी घणी। तो माँ, कपड़े तो पहर राखे हैं इसमें। कपड़े हैं ये, इन्नै कपड़े कहवै तू? फिर या भी तो पहरै है, इसनै तो ना कहते थम। या पहरै है, या पढ़ी लिखी है, बाहर जा है, ठीक है? किमे पहरो या, इसकी रीस में लगी तू। तो पढ़ी लिखी का के बात छाप लाग रही है अक ये कपड़े वाए पहर सकै है, अनपढ़ ना पहर सकती? तो पहरण का भी ढंग होणा चाहिए। किमे ना माँ, मन्नै कोई जींस कोन काढी, सूट ए पहरूं हूँ। या भी मेरी मजबूरी है, ज्यां तै ना, आज तै पहले साड़ी पहरया करती। तो ये मैं तेरी जिसी थोड़ी न बण जाऊं, तू सूट पहरी तो मैं सूट थोड़ी न पहरूंगी। तू तो मेरे तै भी बाध होगी, मेरी जिसी तो छोड़, मेरी जिसी बण जा तो भी कोई दिक्कत कोन्या। तन्नै करणा गोबर कूड़ा, घर का काम जमींदारा, अर तू पहरे पैंट, शर्म आ थोड़ी घणी। कोई देखी जा और बहू पहरे। हो ली राजी, जा बदल ले ना भीतर, चल। पहर लूंगी, फिर तेरी के टिप्पस लागेगी, तू क्यों कह मेरे तै? हाँ तो पहर ले जा। भीतर हो ले, मतना बहस करे, जरूरी ना है पहरनी। सारे मेरे तै सुणावैं, इसनै तो कोई ना सुणन के काम करेगी तो सुनाएगी। थोड़ी भी ना सोचै कित हूँ कित नहीं। अर उड़ै माँ जोहड़ पै डांगर भी चिंगर गए थे इसे भूंडी ढाल इसनै देख के। भाभी ऐसी इसी पोशाक ल्यावै कड़े तै है। ना तो किते बाजार में गई ना। हाँ, वो कल पार्सल वाला आया था, पक्का इसने ऑनलाइन ऑर्डर करी है। अर हमारी लड़ाई होए भी 4-5 दिन हो गए, जब भी ऑर्डर करी इसने, मन्नै लागै। ये इतनी समझदार कड़े तै होगी, लेकिन ऑनलाइन करणी आगी ड्रेस। के बेरा ही किमे ना, उसका हुलिया देख लो तो देखते रह जाओ। देवी इसी सिंगर के तैयार हो रही। किसका हुलिया? इसकी बनड़ी का, जींस टॉप काढ रही है अर उड़ै जोहड़ पे पहुंच रही थी। जींस टॉप कड़े तै आगे? बेरा ना, भाभी न्यू कह ऑनलाइन मंगाए हैं। तो ऑनलाइन तो मंगवा लिया ना, फिर तो तन्ने दिए होंगे। पागल, हम सां तो कोन्या, उसने पहरे देखे जब भी जिक्र चल रहा होगा। वाह, पूछूं फिर। घाट कोन्या यो भी, मंगवा के दिए होंगे इसने। सलाह किसने दी है उससे? तो भाई मन्ने के बेरा, मैं तो आधी हाण खेत में रहूं हूँ। सलाह कुछ कोन जी, मेरे मुंह तै लिकड़ गी। अर बोली, "तू सूट पहरै, क्यों पहरै?" चिंगर गी मेरे ऊपर। मन्ने नू कह दी, मखा पढ़ू हूँ, पढ़े लिखणे आदमी इसे लत्ते पहरा कर, तू पहर ले ना। बस उसे बात पै रीस रीस में जींस काढ के खड़ी होगी। तुमने या बात कहनी जरूरी? लिकड़ गी मुंह तै छो छो में। मन्ने नू बेरा था ये उपद्र करेगी। के भूंडी लागै है भाई, शर्म तार के राखी है। के कहंदे हो गाम राम। कर लिया कर ना फिर। कोई नहीं, माँ ने धमका दी, बदलती है पाओगी, मैं देखूं। तुम साड़ी पहन लिया करो ना, के जरूरी है? माँ देख, यही अकेडमी में जाऊं, परेशान हो जाऊं उड़े मैं। भाई साड़ी में कसर कैसे, देखी कितना नच्चा तो जम्पर पहर रही। डट जाए पर माँ, तो क्या हो जाए साड़ी में, पड़ा कौन सा? मेरे साथ ये फालतू जिद बहस करने की जरूरत। अच्छा। आज तो पहले पहरी कोने मन्ने कदे। तो उसने भी फालतू लागो तुम। हाँ। तो तुम बोलो। सब नशा पहन का। भाभी के सिर पे क्यों चढ़ रहा है? भाभी का पहनावा तो ठीक है, सूट साट तो पहरे लिया करे बहू। न्यू थोड़ी है कि जींस काढ के ना जोहड़ पे बैठेगी। या सूट पहरेगी, वो जींस पहरेगी भाई, रीस कराया करे। अपनी साड़ी क्यों बांध ले? साड़ी बांधा पड़ा कौन सा? देखूंगा उसने आगे पारी। तो सूट वो पहर ले, उसने कौन रोकै सै? अरे, उल्टी चिंडी चल रही है, तब ऐसा माहौल। रहन दे बडगर, तू ना मेर लेवा उसकी। हाँ, पर आ ल्यो। माच ले और इतर ले, ये भी काढ के लाई अलमारी में तै सूट, जींस काढूंगी, जोहड़ पर गई है। भगवान, इतने चलत्तर करने जरूरी थे? किस्से तै ना डरती मैं तो, और मन्नै कह दी थी उड़ै, माँ तै बताऊंगी तेरी सारी एकड़ी उतर जाएगी, पर ना, किस्से तै बता चाहे तू, मैं के किसे की सुणू हूँ, पहर ले। क्यों भाषण देण लाग रही है? आग में घी गेरण लाग रही खामखा, पहर लूंगी फिर। मैं क्यों आग में घी गेरूं हूँ? मैं तो बताऊं हूँ, अक जो आग तन्नै लगाई थी ना, वा आग में आग कोनी थी, आग और तो बुझे भी कोन्या। घणी बकवास करण की जरूरत ना है, जिठाणी है तो जिठाणी बन के ही रह, ठीक सै? सासू बनण की कोशिश मत ना करे तू। इब चुपचाप यो सूट पहर ले। कोना और अपने उसे भेस में आ जा। अच्छा, कद तक कमरे भीतर बैठी रहेगी? बाहर तो लिकड़ना पड़ेगा। और जब कहीं लत्यां में बाहर लिकड़ गई, तेरे पंजा ने काट देगी माँ। तो तन्ने भी सूट पहरने पड़ेंगे। पहरन लाग रही सूट। फिर ये छोड़ दे न तू। क्यों छोड़ दे? पढ़ूं मैं तो। ले ले दिखा एडमिशन, जा, लाग जा कलेक्टर की तै। फिर एडमिशन ना लूंगी तो कपड़े तो पहर सकूं ना मैं। तू के बात बात पर ताने मारया करे? तू पढ़ लिख के लाग गई नौकरी। तो तरीके के पहर, शुरू में इतने माचण की किसने कही थी? मैं तो नहीं माचूंगी, ठीक है? थारे पर जो हुआ ना वो कर ली। बस आज, आज, सिर्फ आज, आज का ड्रामा था जितना तन्नै करया। इब आगे नहीं कर, तू राजी हो रही हो। मत ना और ऑनलाइन ऑर्डर कर दिए, खामखा पीसे बर्बाद करेगी, माँ इनका ही तिल्ली लाओगी। अरे यो कॉटन का लागा है मेरे ते, दे दिए, पोछा बना लूंगी, ना तो नू करिए गैस साफ कर लूंगी, सुथरा भी है, सोहणा लागे रसोई में, ठीक सै? फिर इनके कर ले न तू, इनके बनाने ले न छालने, मेरा का पाछा पड़ रही हाथ धो के तू। मेरा तो कोई कहता कोन्या, अपनी मर्जी की जिंदगी जीऊँ मैं, किसे की दाब में तो मैं भी अपनी मर्जी ते जीऊंगी जिंदगी, ठीक सै? फिर क्यां तै सूट काढ के ल्याई तू, बता, हैं? ले, कोना पहरती कती भी। मेरा के इतना डठोरा ना दिखा, वो तो मेरे पाछे तो पहरेगी जाए पीछे, सूट तो तन्ने पहरने पड़ेंगे। ए, मेरी माँ, तू मेरे कमरे में तै लिकड़ ले, बस बता दी है, लिकड़ ले अड़े तै। ये देख, इनमें कीट फंसा पाओगा, काढ ले। कोई ना फंसण दे, जा। फंसण दे। तू रह ले साफ सुथरी, तू है ना बस। खुद माच के दिखाण लाग रही है, मेरे पाछे लाग रहे सारे हाथ धो के न कती, इसने कि मेरे मत पहरण दो, और इसने बना लो ए माँ मालनी। आए महारानी, कै घंटा में लिकड़ी है नहा के, अर शर्म आवे सै, फिर ये कुकनी पहर ली। अब बेशरम ते सरस पाक नहीं है। इसमें शर्म वाली कौन सी बात होगी माँ, क्यों टाडण लाग रहे हो? ठीक टाडू हूँ। मेरे तो भाषण सुनाने लाग रहे, उससे भी कह दिया करो ना। क्या कह दूँ उससे? तो मैं भी कोना पहरूं। वो तो दांव पर है सूट, तो और साड़ी बांध लेगी और बोले। कोई बात कोनी, मन्ने उससे कोई मतलब कोना, मैं तो यही पहरूंगी। फिर तू उसका नाम क्यों लिया है? वो अपनी हरकत से कोन्या बाज आवेगी। कोन्या आया? तो मन्ने के कर दिया? मैं थारे ती के कहूँ हूँ? क्यां ते पाछा लाग रहे हो मेरा तम? तू मन्ने एक बात बता दे, कै दिन हो गए तन्ने, क्यों बहसबाजी कर रही है? जब अपने घर में नहीं पहरा जा तो ये पहनावा नहीं पहरा जा। अपने घर में खूब पहरा जावा है, पर बड्डी बहू पहर सका है इस घर में, पर छोटी बहू ना पहर सकती। तो वो बड्डी सूट पहरे, तू सूट पहर ले, कुण नाटे है तन्ने, पर ये क्यों पहरे है तू, क्यों तन्ने ले जा रखे हमें? तो मैं उस जिसी कोना बनना चाहती ना, वा सूट पहरे तो मैं तो जींस पैंट ही पहरूंगी। माया तो हद होगी कती, मेरा कती माथा खराब हो रहा है, ऐसा जी करे के मैं मर जाऊं, कहीं से ना मार दूं। थम मन्ने मार दो ना रांद कटे, थमने भी ना भोंकना पड़ेगा और मन्ने भी थारे मुंह ना देखने पड़ेंगे। तू क्यों ना मर जा, कटे रांद, इसका खड़े होना देख, लंबरदार लाग रहा सा जणो उरे का, देखिए ना चूड़ी हाथां में, हैं, बेशरम, शर्म कर ले, मेरा बेटा जीवा सा, मरया कोनी। तो माँ, जींस टॉप पहर लिए तो इसते थारा बेटा थोड़ी ना मरा है। अरे चूड़ियां की बात है, तो इन पर, जींस पर कौन चूड़ी पहरा करे? मेरा जी तो ऐसा करो, पाड़ दे ना धरड़ धरड़। अपना मेरा कितना रुपये लाग रहे हैं इसका, कितने रुपये लाग रहे हैं ये रुपये? एक बात बता, ये रुपये ले आओ खड़े थे। अच्छा, मैं अपना घर तक ना लेके आऊं? फिर तू किते शहर बाजार में भी ना जांदी? वा मेरी सहेली है या जीतू की बहू, उसने लेके दिए थे। अच्छा, इसका मतलब घर नहीं ऑर्डर आवे ही। और ये आग लगाओ सो भाई। तो बाहर मैं जा ना सकती और किसे पर मैं मंगवा ना सकती, और थम मेरे तक में ल्याके ना देओ। मैं घर का काम करे जाऊं, कती काले बळद की ढाल कमाई जाऊं बस, ठीक है? सारे शौक होण लाग रहे हैं बड्डी बहू के। एक तो है ना, फालतू जबान मत लड़ाया कर, बार बार मन्ने मजबूर ना करया कर हठाण पे। हाँ, तो तम भी मेरे तक में ना कहो, मैं थारे तक कुछ करनी कोना, घर का काम करूँ ना बस। तू एक काम कर, भीतर मर ले और बाहर ना लिकड़ जिए। सारे का माचिस लगाऊंगी। घोट के मार दो मन्ने उड़ै। कोनी इसे काम की जरूरत हमने। माचिस लगाऊंगी, चूल्हा में गेरूंगी सारे कपड़े। काढूंगी कोना, काढूंगी जब लगाओगे ना माचिस, माचिस लगाओ तो कती खड़ी कर लगा दो। खड़ी खड़ी के पाड़ दूंगी ना, मन्ने छोट हुआ है। तो रुक जा, मत नहीं जाऊंगी, आप क्या तो बहसबाजी करया करो। मान जा गुग्गा, मत ना करे, मत ना सांग कढवाओ। हो ले भीतर। शर्म लिहाज से तो किमे। अरे किमे आख्या में से के शर्म? हैं? खा लिया खून इन्ना तो, जीना हराम कर दिया। के करण लाग रही है माँ? चाय बनाऊं थी बेटी। आज तो मन्ने भी वार बहुत होगी माँ, के करूं फिर? काम में तू क्या तो बनाने लाग रही, सुनीता किथे है? तन्ने बेरा है सुनीता का तो, उन कपड़ियां लेके आज फिर मन्ने छेड़ दी थी वा, अपना पड़ी है आसन पाटी लिए। के बात, आज फिर वे लत्ते पहर रही है? हाँ, कोनी मानना या, न्यू कहा वा क्यों पहरे है? तो न्यू कह दे, तो सूट पहरे है, सूट पहर ले तू बुआ। कोनी पहरूं सूट, वा पहरेगी तो मैं तो जींस पहरूंगी। बेटी, तू ए अपणा साड़ी बांध लिया कर। माँ किसी बात करे है, मन्ने इनकी आदत होगी, कोनी पहरी जा साड़ी। और फिर पढ़ण जाऊं तो मेरा समस्या हो है। कोनी बस की बात, बस में चढ़ा उतरा, दिक्कत हो साड़ी में। कोई बात ना बेटी, किमे कापी किताबां ने कोनी पाड़ै वा साड़ी। तो माँ उसकी वजह तै तू मन्ने क्यों वो करण लाग रही है, बता? ए बेटी, तू समझदार सै, जब तन्ने कहूँ सूं, यो घर बचा बसाया रह जाएगा ढूंढ। समझदारी आली कोई बात कोन्या माँ, मैं तो ना पहरूं साड़ी। फिर तुम सारी अपनी चलाओगी के? मेरी कोई वैल्यू कोनी के घर में? तो मन्ने गलत के कर दिया, न्यू बता दे माँ। गलत है बेटी, ना तू माने ना वा माने। तो उस तक है, इसमें मेरी गलती थोड़ी है। तो तै भी मान ले, तन्ने कहूँ नहीं बे। तै मानेगी तो वा आपे मान जाएगी। ये तो कमाल की बात होगी, मैं तो इतनी पढ़ लिख रही हूँ, फिर वा भी पढ़ो इतनी है, बराबरी तो जद हो है। हे भगवान, कौन सा कुआं में डूब के मरूं, न्यू बता दो मन्ने ठिकाना। मैं अपने गाम चली जाऊंगी माँ, जो उरा दिक्कत है तो, और क्या कहूँ? गाम को कित्ते कोनी जाणा मेरी बेटी। लाडो, साड़ी में मैडम जा, साड़ी बांध बांध की, साड़ी के कहवै है? माँ, वे मैडम अपनी घर की गाड़ी में जा है, घर का आगे तो गाड़ी में बैठे और घर का आगे उतरे हैं। कोन्या बेटी, तम कोनी बसण देओ, जीणे कोनी देओ तम तो। ए आगे कोनी आण देओ मेरी तो बात। तो माँ, मन्ने तो तू खामखा के घसीटण लाग रही है। हैं? सिर पर तो मैं चुन्नी राखूं, पूरी अदब में रहूं, उसकी ढाल तो ना रहती लटूरे ने बिखेर के। सारे काम करे तू, फिर ओड़े की बात मान ले मेरी या। के बात, वा क्यों ना मानती फिर? वा भी मान जाएगी, फिर वा ना मानेगी तो उसने मैं मना दूंगी। इब्बे मना ले जब बस की है तो। मैं न्यू कहूं सूं एक बार देख लिया करके ने। लिया करके ने। एक बार उस आली मान लिया। मैं तो कोनी पहरूं माँ, चाहे कितना एडी चोटी ताई का जोर ला लो थम, ये काम ना चल रहा उरे। तू भी काम में बराबरी ना करती वा। आज तू भी ना माने मेरी। माँ, मेरे पै छो में आण की जरूरत ना है, मेरा पहले ही सिर में दर्द हो रहा है। सिर में दर्द तो मेरा कर दिया थमने। तो एक काम करो फिर, आंख मीच लो सब अपनी, देखो ही ना उस कानी के पहर। आंख तो मीचे रही है मेरी। वो दूध उफणेगा। हाँ। संभाल लो। के कह दी माँ? के कहूँ थी बेटा, इन बहुआं ने खा लिया मेरा सर, खोपरा में कीड़े घेर दिए मेरे तो। बात भी होगी। बात के भाई, वो पहरण ओढ़ण की बात है, वा न्यू कह सै वा साड़ी बांधेगी तो मैं पहरूंगी, वा कह मैं कोनी पहरूं, मैं तो पढ़ी लिखी सूं, पढ़ी लिखी के साड़ी। तो इस बात की माँ बात बना दी, कोई बात ना चीत कोई, और कोई काम ही कोनी किया तुमने। हाँ। पढ़ने लिखने वाला भी तन्ने फांसा पाड़ा है, अच्छा भला ठीक चल रहा था, पढ़ गया भाई, इसका नौकरी लग गई, बता के जरूरत थी तो भी? पढ़ना के भाई कोई गलत बात सै? तो फिर ये पढ़ना गलत बात कोनी, तो बाहर जाएगी तो पहरे भी कपड़े। तो वा करा है ना रीस, इस आली, वा कोनी माना ना कुत्ता सी। तो उसने कौन समझावा है? तो मैं न्यू कहूँ तेरा आली समझ जा ना, तो अगले वा भी समझ जाएगी। पढ़ने खातर तो खुद भेजा है और समझ जा मेरी। तेरा आगे ने कही थी दिन में, तू है मान जा। तो हमने साड़ी सुड़ी, क्या हो गया, बाहर पढ़ने जाऊं, सब पहरा सूट। तो भाई भाभी समझानी पड़ेगी। भाई मन्ने तो समझा रखी है, फिर मैं मारूंगा रैपटे, फिर मानूंगा घर में कलेश हो है, काम का कहानी और हो जाएगी फिर। अरे कै दिन हो गए उसने, न्यू तो देख लो, और लत्तड़े भी कोने, वही पर है, नहावे धोवे और वही पर ले है। उसका वहम हो गया भाई, उसका दिमाग में। आगे या मैं तो क्यों कहे या बात, अक्सर पहन का कोनी बेरा, उसके इस चीज की सनक चढ़ गई। उसका तो रखड़े हो गए, देखो के भूंडी छड़िया हुन लत्त्यां में ते। मन्ने तो न्यू भी कह दी, मैं चूल्हा में लगाऊंगी ना, न्यू बोली काढूंगी जदे लगाओगी। अरे तू तो उसका धणी सै, मेरे पे क्यों भूंडी कुहावै सै? लत्ते काढ के धर दी होगी कोया तो वा, आग लगा दे उनके। काढ के धर दे ना, वहीं कोनी पा रहा। क्यों ना समझती माँ तू? बेकार। अरे भाई, तू कह भाभी ने, के बेरा दो चार दिन बाद साड़ी बांध ले, सुधरे जा। कह दूंगा भाई मैं तो, फिर ना माने फिर काम तन्ने बेरा मेरा। भाई मारण छेड़न की तो करिए टाल, तेरा हाथ माँ की साई, न्यू समझा दे प्यार तै। ठीक सै? ठीक सै माँ, मैं तो आराम तै कहूंगा, मान जाएगी तो। सही है भाई, देख लियो समझा के, माने तो ठीक सै, और ना माने तो चालण दो भाई, जुकर चाल रहा, उजड़ना है एक दिन उजड़ जाएगा। और के कराई बे, रोज रोज उसके भी कोने मारे जांदे, मैं तो मार मार के भी अम्बा न्यू बोली, घणी कहोगी तो मैं तो घरां चली जाऊंगी, बड़ली तो न्यू बोली। चलिए जानू कटन पाप, चलिए जाओ तो भी, जाओ भी तो कोनी। यार क्या तो बैठी है गर्मी में, थोड़ा भीतर पंखे तले लोट जाती। फिर बैठी हूँ भाई, ये कोई दिक्कत है के थारा? इब बैठू भी कोना के? इब थम मेरे ते कहोगे जब सांस लूंगी मैं, थम कहोगे उड़ा मैं बैठूंगी, थम कहोगे तो मैं रोटी खाऊंगी। मेरी जिंदगी किम्मे कोना के? मेरे तो एक बात समझ में ना आती, जब तै तू ये पहनावा बदला है ना, तेरा व्यवहार भी बदल गया। तू इतनी उल्टी क्यां तै बोल रहा है, के बात है? हाँ, मेरा उल्टा बोलना दिखा थमने, और कोई बोला है ना, उसका ना दिखता। कौन बोल रहा है? मेरे आगे तो कोई ना बोलता, सारी हाण तू लागी रहे। 70 बै तेरे तै न्यू समझा ली, इसी तो ना थी तू, अक माने ही कोनी। मेरे तो किसे ने कुछ ना कही। थमने तो मेरे घर ने भी फोन कर दिया कि थारी छोरी ये कपड़े पहरे है। तो अड़े भी बेइज्जती करवा दी, घर ने भी बेइज्जती करवा दी, कित्ते भी बोलण जोगी ना छोड़ी। और थमने नू ना पूछी कि ये काम तू क्यों करण लाग रही है, एक बार भी पूछी है थमने? तो ये बात पूछण की थोड़ी हो है, खुद बताई जाया करें। अर तू इब रोण लाग रही, इसी के बात हो रही है? अर रही बात घर ने फोन करण की, और के करूँ मैं, जब तू मेरी ना ही मानती, ना समझती, मन्ने 70 बार समझा ली तू, मत पहरया करिए। कपड़े तो पहरे हैं मन्ने, अर ये मन्ने अपनी मर्जी तै ना पहरे। ये जब कोई मेरे ऊपर बोली ताने मारेगा ना, तो और के करूँ? अरे भाभी मेरे तै नू कहवै, तू अनपढ़ है, तू गंवार है, तन्ने पहरण ओढ़ण का ना बेरा। अच्छा, तो ये सारी आग ओड़े तै लाग रही है, पर तू एक बार मेरे तै बता तो देती, तन्ने यो सांग काढण की के जरूरत थी? सारे मन्ने तो कितने ने सांग काढ्या, अर वही बात है, पढ़ी कोन्या, तो इसका मतलब नू थोड़ी नू है कि मन्ने कुछ पहरणा ओढ़णा ही ना आंदा। अर मन्ने माँ के कहण पे सूट काढ लिया था, मैं सूट पहरण की तैयारी में थी कि मैं चल छोड़ दूंगी ना, कोना पहरती। फिर आके मेरे ताने मारे है, एक सुन ली होगी माँ पे, गाली खा के भी मानेगी इब तू, इब तो पहरेगी सूट, मेरी के होड करेगी तू, ये बोली ताने मारे है, उसकी वजह तै ये पहरण लाग रही हूँ मैं जिदिया में, नहीं मन्ने कोई शौक कोना अपनी बेइज्जती करवाण की। ठीक सै सुनीता, मैं करूँगा भाई तै बात, उसकी के हिम्मत है, पतरे कल ताना कसी करेगी। उसतै तो कोई भी मैं ना कहवे, सब मेरे ते कहवे है। वा पढ़े है तो इसका मतलब यो थोड़ी है कि जो जी में आवैगा वो कहवेगी, जो जी में आवैगा वो पहरेगी वा। तू टेंशन ना ले, तो एक बात का ध्यान रखिए, आज के बाद मन्ने इन लत्यां में नहीं देखनी चाहिए, यो पहनावा बदल दे। हाँ, तो अपनी भाभी ते भी कह दिए, मेरे ऊपर बोली ताने नहीं मारेगी, चाहे मैं जिसी भी हूँ, अपने आप में ठीक हूँ। कोई किमे कहो, तू मेरी खातर हीरा है, मन्ने कोई फर्क ना पड़ता। अर रही बात भाभी की, इब्बे कहूँगा मैं जाके ने, उसकी के हिम्मत, वा तेरी गैल ताना कसी करेगी। ना, रहण दो, कहण की जरूरत थोड़ी ना है, थम तो फेर लियो, सारे मेरे तै सुणा लियो, मैं बणा राखी हूँ भगवान ने सुणती। फिर तन्ने शुरू में ही बता देनी चाहिए थी, अक न्यू और न्यू होण लाग रहा है मेरी गैल। फिर थमने मेरी बात सुनी भी थी? बस थमने तो माँ बेटा ने या दिखा कि के पहर रही है, तू के पहर रही है। एक बार भी धोरे बैठ के पूछो दुख सुख की, अक तू क्यां खातर पहरण लाग रही है, आज तै पहली तो ना पहरे मन्ने ये। मन्ने तो तेरी वेशभूषा ही देख कर गुस्सा आ जा था। के बैठूं तेरे धोरे, अर नहावे है धोवे है, उल्टे ये ही पहर ले है। गाल आले भी ऐसी करण लाग गए, तेरी बहू में के बढ़ रहा है? तू टेंशन ना ले, ठीक सै, मैं करूँगा बात। अर चाल भीतर ने, यार गर्मी में क्यों बैठी है, आजा। के बात? समझ कोनी, इधर बार बार कहनी पड़ेगी। मेरे तै आराम तै बोल्या करो, किमे बोलना हो, समझ गया? आंदे ए नू खाऊ पाड़ू ना करया करो। के बात? लगा के नाक अर चुपचाप बैठ गई, नू आराम तै बोल्या करो। कित आग लगा दी मन्ने, के फूक दिया थारा? तेरी देख हम देख बारिश कर रही है। हाँ, तो इस बात का मेरे धोरे समाधान कोन्या। जिसा अगली का दिमाग है ना, उसा काम करेगी वा। मेरे धोरे समाधान। के समाधान है? साड़ी बांध। कोनी बंधे, आगे बोलो। हैं? कोनी बंधे। जवाब किस तरह दे है? कहंदा कोनी, इसका मतलब सिर पर चढ़ेगी के? मुंह पर शर्म लाज है कि नहीं थोड़ी बहुत? फालतू बात नहीं। थम के फालतू बात नहीं? दो किताब पढ़ के बाहर, तू के समझा अपना, अपना जज लागी के? तो यो कौन सा मतलब होया कि मैं करूंगी वा काम, वो भी करेगी? यो ही काम हो है, यो ही दिमाग लुगाइयां का। तेरे समझ नहीं पड़ रही एक बात। तो मैं तो कोनी पहरूं। सारा माहौल खराब। जी तो मार लियो। के ना पहरे तू? मेरे हाथ लाण की जरूरत ना है, समझ गए? मेरे गैलड़े मरे कोनी बस। काट दूंगा ना आड़े। तेरी भी, पाछले की भी। अच्छा। स्याणी बनती हो ना। इतना हंगा ना दिखाओ, ये हाथ आड़े मेन गेट पर लटके पाओगे। आज ती को लटके ना। हाँ, तो आज ती हिम्मत भी ना करी हाथ ठाण की। ले। के है, पागल तो नहीं होता मैं? तो बकवास करने ला रही। भाभी, भाई तो पागल ना हो रहा, पर एक बात बता, तू ये पागल वाली हरकत क्यां तै करे है? अरे कमाल करे है, लुगाई तेरी तमाशा खिंडाण लाग रही है, कहो थम मेरे ते। तो तमाशा भी तेरी वजह तै खिंडा हुआ। क्यों? तू जा जा के उसकी गैल ताना कसी करण लाग रही, सुन ली माँ पे, न्यू कर लिया माँ पे। बोल, ये काम भी करे है? मन्ने के ताना कसी कर दी? गवार है, फलान है, धकड़ है। भाई इतनी ताने कसी करे उसके लिए। न्यू कहवा रिस करे है, जा जा के उन्हें छेड़ा अपनी बुआ ने। मैं इब तक तो न्यू सोची कोई बात ना, ठा दिया, ठा दिया, मैं अपनी माँ ने बुलाऊंगी, देखियो। आंगली किसने दिखा तू ये? किसने दिखा आंगली? हैं? किसने दिखा आंगली? भाई। नाड़ तोड़ के फेंक दूंगा तेरी। पागल हो रहेगी। आंगली दिखाओ सै, इसके आग लगाई सै सारी। वा कल सूट पहरे भी थी, पर फिर जाके इसने उसके आगे पूले फूक दिए। सुन ली होगी माँ की। समझ गया मैं। अरे तू तो न्यू ही रहेगी, तू पहर के दिखाई, मैं तन्ने बताऊंगी गंवार। ल्याया हो तो कोई समझदार, समझ गया? तो भाभी देख, मेरे सिर पे चढ़ने की जरूरत ना है। माँ तन्ने पढ़ाण लाग रही है ना, तो उसका फायदा ना ठावे। कोई बात ना, मैं अपने घर जाके अपनी पढ़ाई पूरी कर लूंगी, पर थारी वा रे रे माटी करवाऊंगी, देखियो थम। मैंने कोई आंगली नीचे कर लिया है ना, दिखाओ मन्ने तू बस। दिखाओ है। ठीक। डट जाओ, इबे तो मेरी माँ भी दिखाओगी आंगली थमने। उसकी देखूंगी क्यूकर आंगली तोड़ दोगे। के कहना चाह? के है, पागल इंसान तो ना है? अब जेल खाना में जाना चाहो है बार बार के? अंगीठी का हाथ लावे? बेच दूंगा मैं टेटुआ। देगा। समझ में ना रही, बिना के दादी। बिचनिया के बिचे टेटुए। तू भाई, पागल हो रहा है इसकी ढाल, चल ले। तू के पकड़ पकड़ ले जाए, इसा शेर कोन्या यो। माँ, भाई ने है ना, घेटी पकड़ पकड़ के बगाई से भाभी, समझाइए उसने थोड़ा है। के समझाऊं भाई, इस घर का नाश होणा, कोई हो जाइए चाहिए। न्यू थोड़ी करया करे। और रही बात सुनीता की, अपनी मर्जी तो कोन्या बाहर गी वा, भाभी उसकी गैल ताना कसी रखे है। अरे बेटी, हो के? राम राम जी। राम राम, राम राम। तेरी मौसी आ गई। एकदम। हाँ बेटा, और ठीक सो आप? हाँ, ठीक है जी। फोन कर दियो और लिया और कोई सा बालक। कोई ना, आ गई थी बस। उतरली सी सूरज अड्डा है उस पर, उरला पर। प्रिया ने फोन करे दिया मौसी? हाँ, कर दिया बेटा। के बात हो गई थी इनकी? क्यों बात होनी भाई? हाँ भाई। के बात होती धणी बीरां की? मौसी आ रही। धणी बीरां की लड़ाई तो ठीक से, फिर लड़ाई। नमस्ते। नमस्ते बेटा, खुश रहो। हाथापाई करनी गलत बात से, मारना पीटना, ऊं समझा दे बालक ने बैठ के ना। वो तो जी मैं मानू, मेरे बेटे की गलती, इसने छो छो में हाथ ठा दिया। के बात माँ, उसकी गलती कोनी थी। माँ। के गलती कर दी थी बेटा? हाँ बेटा। बूझ लो। के गलती करी बेटा, तेरा ऊपर हाथ ठाया इसने? किम्मे गलती ना करी माँ मन्ने। इब मैं पढ़न जाऊँ नू बता, साड़ी में बस मैं दुखी हो जाऊँ, ये सूट पहर लूँ, जब म्हारी मेरी रिस समरीस वा जींस काढण लाग गई, तो नू कहा, तू भी उल्टी साड़ी ए पहर। रिस समरीस नहीं मौसी, या उसने जलावा है। ठीक है। असली बात तुम बताओ है। उस तन्ने कहा तू गवार से, तन्ने पहन का कोनी बेरा, बता के मतलब है? गलत बात है बेटा तेरी। ताना कसी रखा है। ऐ सुनीता ने बुलाओ। तू इनकी बात क्यों सुनने लाग गई? मैं नमस्ते बेटा। इनकी बात क्यों सुनने लाग रही है? जायज बात होगी, वा कहूंगी मैं। माँ, उरे मन्ने आप गलत सही करण ना बुलाए, इस खातर बुलाए हो, आप इन्हें समझा जाओ, ताकि आगे मेरे ते कुछ ना कहे। ये भी तो समझाओगी के? अटक जाएगी। तू तो कल ने बेरा ना के गलती कर देगी, समझना तन्ने पड़ेगा। और मौसी, मेरी कोई गलती कोना, मन्ने ये कपड़े भी ना इसकी जिद में पहरने शुरू करे हैं, क्योंकि आके ना रोज मन्ने चिढ़ाण लाग जा, ताने मारे कि तू गवार है, तन्ने पहरण ओढ़ण का ना बेरा, और तू तो ना घर में काम करके रहेगी, बस नौकरानी बन के रह, मैं तो बाहर बन ठन के जाऊंगी, सारी चीज पहरूंगी मैं। ये बात बताई थी फोन पे इसने? छोरी। बताई थी कि मम्मी? ना बेटा, बिल्कुल नहीं बताई, न्यू बताई से बस मेरे मारे। आप भी पहले रजिस्ट्रेशन कराए बैठे थे, नू तो नहीं कि बूझ लूं मैं क्या गलती है, क्या नहीं। बेटा, अगर ये बात बता दे ना, तो मैं बिल्कुल भी ना आऊं। अरे, अपनी बेटी का पक्ष ना लेंदी मैं, थारी ओड़ बोलण लाग रही सूं। कोई बात ना जी, पक्ष पुक्ष तो क्या होता है ना, समझा दो, पल्ला पड़ा दो, आगे जिस तरह माँ को उस तरह रह लेगी। अरे बेटी, साड़ी बांधण लाग जा, और आगे है ना, मन्ने शिकायत नहीं सुननी चाहिए, कदे भी तेरी देहली नहीं चढ़ूंगी बेटा, भूल जाइए अपनी माँ ने। माँ तो इसी बात करने लाग रही है, कोई बात ना। नू बोली मेरे पीछे खड़े हैं, जेली फरसेले इतना काट देंगे। अच्छा। गलती है बेटा, ये धमकी ना देवे। कई काट रखे हैं के? माँ, गलती होगी बेबे मेरी। तो देख, मैं तो अपनी बेटी ने धमकाण लाग रही सूं। माफी किस तरह मांगे, निशान करे। कोई बात ना। हाँ। कोई ना बेटी, मांग ले। माँ, छोटी भाण से या। हो रही है। आगे तो मैं इसे कपड़े ना पहरूं, सूट और साड़ी पहर लिया करूंगी। बस एक बार प्रिया ने नू कह दे, मेरे तो बोलण की टाल कर देगी बेशक, पर मेरा रहना ताने नहीं मारेगी। सुनीता, किसी बात करे है, बोलण की टाल किस तरह कर दो? तेरे ते नहीं बात करूंगी तो और मैं पड़ोसियां धोरै जाके बैठूंगी, पर माँ कहता है, तेरे तो उल्टा सीधा कुछ ना कहूँ। बेबे, नहीं, भाण बना के रखूंगी। अगर मेरी गलती हो ना, तो मेरे तो बड्डी है, बेशक मेरे मुंह पर थप्पड़ मार ले, उस बात का दुख कोना, पर तू ये तो ताने मारे है नहीं, ये चुभा है मेरा। कोई बात ना। कोई बात ना, भाण भाण मिलकर रहो दोनों, राजी राजी हंसती खेलती। ये मैं ठंडा ठंडा लिया जी, नींबू पानी। हाँ, ले, बैठ जाओ जी, बैठ जाओ। मैं बनाऊंगी। मैं नमकीन ले आऊं। बना।